बुरकी गजानंद सुण बाई, कुण बड़पण पण ओली। 50 करोड़ पृथ्वी परदिक्षणा, ऊभे अंक ए दोली। गणेश जी आ देवता में प्रसंग है भाई, पृथ्वी री परिक्रमा पहली कुण करे तो गणेश जी दो अक्षर रकार ने मकार लिख दिया और वणी परिक्रमा कर दी। तो महाराज फरमा रहा है, तो आज किने भी शुभ काम रेवे, मांगलिक कार्य रेवे, हेंगा पहला गणेश जी ने पूजे। क्यों पूजे? कि वे रकार मकार ने महंगो जाणे। यानी सब देवता मतलब कि भाई, हाँ, पृथ्वी री पहला परिक्रमा पहला परिक्रमा कुण करी? इन गजानन के मैं तो भाई तो छोटो मैं तो टाबर, सही बात। वे कई राम नाम लिख अन उन्हें परिक्रमा लगा दी। बस, वे उन्हें परिक्रमा लगाई थी। वे राम जी नाम ने महंगे जाणियो, जणे वेने वरदान दियो देवता के भाई संसार में जिने भी मांगलिक काम रे हेंगा पहली थाने पूजी गणेश जी। तो राम नाम ने जको महंगो जाणे, राम जी उन्हें महंगो कर दे। केवणो मतलब और है। मारकंड मुनि मां परले, माया मना बिलासी। भीड़ पड़ी जब सुमरी बुरकी, अमर भया अविनाशी। मारकंड मुनिया माया में लागा, मां परले रियो और विपत्ति आई, जण भजन में लागा और पार उतरिया। अगस्त मुनि ने इण बुरकी सूं खल कूं भक्षण किया। भाग्यो चोर शरण समुंदर की, तीन चलू भर पिया। राक्षस हो, वो जो है देवता संहार करना आयो और समुद्र में घुस गो। अगस्त मुनि कने इण भक्ति रो पराक्रम हो, तीन घूंट में समुद्र पीगा और राक्षस रो संहार करियो। मुनि याग बल के आ बुरकी, भार ताज कूं बाकी। शिव री भगत सुतीक्ष्ण पाई, भृग बृहस्पति की साखी। याज्ञवल्क्य मुनि हा, उन्हां कने आ भक्ति ही, भारद्वाज जी ने बताई, शिव री सुतीक्ष्ण ने मिली, शिव री बाई है, उन्हां ने आ भक्ति मिली। 14 मुनि भया चिरंजी, 14 मुनि चिरंजीवी रेगा। ए ताई भूप मनंतर, इता ई मनंतर राजा चिरंजीवी रेगा। इण भक्ति रो पराक्रम है। पछे इण भक्ति रा पराक्रम हूँ धन्वंतरी हा, जको आयुर्वेद रा पक्का भी संसार में है, इलाज धन्वंतरी जी करे दवायां। वेणा कने सिद्धि इण भक्ति हूँ मिली। उणूं वे धन्वंतरी रिया। बुरकी जपी जके जन सिद्धि, ऐसा वेद धनंतर। गोकर्ण रिख सुक ओ बुरकी, धुंधमार कूं दीनी। अंश वंश पुरुषोत्ता अगति, सबकी मुगति कीनी। सुखदेव जी ना बुरकी जो है भक्ति है, गोकर्ण ऋषि मिली और अगति जीव नरक में जाता उन्हांने गति करी। दया ऋषि मुनि पुन दूजी पुत्री, राम नाम सत जाण्यो। दया मुनि वशिष्ठ जी रा पुत्र हा, राम नाम ने साचो जाण्यो। एक ब्राह्मण गो हत्यारो तीन बार राम राम कहलायो। दया मुनि ओ दोष ब्राह्मण ने बतायो कि राम नाम ने थे महंगो नहीं जाण्यो, तीन बार कहलायो। राम नाम तो एक बार ही महंगो रहे। तीन बेर के सुपज कियो सुच, ताको दोष बखाण्यो। कपिल मुनि करदम के ज्ञान दियो माता कूं। कपिल मुनि ने अष्टावक्र जी री माता करदम जी ज्ञान दियो। अष्टावक्र जी माता ने ज्ञान दियो। अष्टावक्र उदर में बैठा, पुत्र कियो पिता कूं। उण टाइम अष्टावक्र जी माता रा गर्भवास में। छाड़ियो राज कियो बन आसण, तूठा त्रिभुवन राही। अल्प अवस्था धुर के बुर की, माता सुनीति बाई। ध्रुव जी इण भक्ति ने महंगी जाणी तो वे अमर रेगा। राजपाट छोड़ने वन में चला गया। पुत्र कलिंतर राजा हरिश्चंद्र, संपत सर्व समर्पी। बीको पड़ियो पण तजी न बुर की, शंकर काशी तिरपी। राजा हरिचंद्र हा, राज, परिवार, पुत्र, संपत्ति सब छोड़ दियो, दुख पड़ गो, लेकिन राम जी री भक्ति नी छोड़ी। भागीरथ नृप संग सगर वंश में, धर पर गंगा आणी। दशरथ राज प्रेम के पातर, बुर की सब जुग जाणी। राजा भागीरथ रिया, वे ठेठ गंगा है जो है पृथ्वी माथे लाया, इण भक्ति रा पराक्रम सूं लाया। तिरहुत राज किया कुंड खाली, बुर की मैं लवलीना। राजा तिरहुत आ नरकुंड खाली कर दियो इण भक्ति रा पराक्रम सूं। बलि राजा रिख मांगत बिसम, सब बुर की मैं बीना। जित्ता ही आगे ऋषि मुनि राजा रिया है, भक्ति रा पराक्रम सूं महंगा रिया है, आज वांणी महिमा हो रही है। संत सतवंती रानी के बुर की, अंत पारसद आया। सत्यवती रानी हा, उणां कना भक्ति तो अंत समय में भगवान राम जी घर रा पार्षद लेवण आया। उदय अस्त लग जीव मुआ सो, सब ही मोक्ष सिधाया। अर्जुन के मन भया अंदेशा, मोर ध्वज सतवादी। सत कूं बांध सिंह कूं दियो, सतवत धर्म अनादि। महाराज फरमावे, मोर ध्वज रा वास्ते राजा अर्जुन हा, उणां मन में शंका आई कि के सतवादी नी है। जणे राजा ने अपना पुत्र अपना हाथ हूं वध कर और सिंह रा आगे डाल दियो। जणे अर्जुन ने विश्वास रियो। पांडव पांच द्रौपदी रानी, अग्रसेन के राजा। द्रौपदी उणां कना भक्ति। कुंभीपाक कियो सब खाली, ए बुर की के काजा। बुर की तजी भूप दुर्योधन, ब्राह्मण पंडिता बरणी। नरपत अज कृष्ण विदुर घर जीम्या, आ बुर की वशीकरणी। दुर्योधन हो, आ बुर की छोड़ दी। और कृष्ण भगवान भक्ति रा लेवाली, नाम लेवाली विदुर जी हा, वेणा घरे जाइन भोजन करियो। यानी अवतार हा भगत रे और भक्ति रा वश में हा। विदुर जी भक्ति करता, दुर्योधन रा घरे घणो ही राजपाट हो, उठे भोजन नी करियो। क्यों? वे बुर की यानी भक्ति ने छोड़ दी, सत ने छोड़ दियो। वे विदुर जी रे घरे जाए, दासी पुत्र हा, वेणा घरे जाए भोजन करियो। जयमल राव मुरारी मीरा, जगत सिंह बड़ भागी। जयमल राम जी हा, मीराबाई हा, महाराज फरमावे, जगत सिंह जी हा, ए भाग्यशाली रिया, राम जी री भक्ति करी। राका बाका कालू कूबा, भगत पुरातम जागी। कृष्णदास पे आरी गलते, मान राज बड़ भूपा। अलख छोड़ बलख बुर की लीनी, दर्शन तज भज सूपा। सठ शास्त्र ऋषिया भाख्या, ब्रह्म चारू ही वेदा। ब्रह्मा जी चारू वेद बणाया, छह शास्त्र ऋषि बणाया। अवतार तिथंकर पीर पैगंबर, सब बुरकी रा भेदा। चाहे राम कृष्ण अवतार रिया, चाहे पीर पैगंबर रिया, चाहे ऋषि मुनि कोई रिया, राम जी री भक्ति में लागा, इण भेद ने महंगो जाणियो। जन दरियाव संत जुग तारण, कळ जुग हरि अवतारा। बुरकी तत्व खोज ना कीनी, आगम निगम विचारा। और इण कलयुग में परमात्मा रा अवतार, राम जी रा घर ऊं अवतार लेन दरियाव जी महाराज प्रकट हुया और जीवां ने तारण आया। हरि अवतारा, राम जी रे घर ऊं अवतार लियो और इण राम नाम री भक्ति री खोजना कर और जन्म मुक्ति रो रास्तो खोदियो और अनंत जीवां ने तारिया। खोजी परसा अगर अकील जी, जन नानंग लुहारा। हरिदास को गोरख दीनी, यूं बुरकी सब ठौरा। बलख बुखरंदा सुलतानी, चेरी चाटक सीधा। तजियो राज भज्यो सायब कूं, ओगद में बाजिंदा। बलख बुखारंदा बादशाह, चेरी चाटका सीधा, बादशाह रो राज छोड़ राम री भक्ति में लागा। सेऊ समन नीकाखे बुरकी, बगतू मात फरिंदा। नूरा मात पुतर है तमसा, साईं शीस सरिंदा। तिलोक चंद घर रयो बरतियो, नावे नाव नवेर्यो। छान छवाई गऊ जिवाई, मंदिर को मुख फेर्यो। तिलोक चंद जी घर में रहन भक्ति करी, नामदेव जी नाम रा प्रताप सूं मरियोड़ी गाय ने जिंदा कर दी और भगवान रा नाम सूं मंदिर रो मुख फेर दियो। बादर भील रीछ निसतारी, नाव धरूं किन किन का। पापी अनंत उधार्या बुरकी, अजामेल गज गिनका। महाराज फरमा रिया है, चाहे मानव रो, चाहे पशु रो, अनंत ताईं जीवां रो राम जी रे नाम उद्धार रियो है। अजामेल जैसा पापी हा, चाहे बांदर हा, रीछ हा, भालू हा, हाथी हा, अनंत ताईं जीवां रो राम जी री भक्ति रा नाम सूं उद्धार रियो है। चार जुगां में बुरकी चावी, धर्म न जान विध का। 14 भगत माळ में चारण, एक एक सूं इधका। चारों जुग रा मांय ओ नाम तिरियो महाराज। एक जुग में, कलजुग में नी है, चारों जुग अनंत आदि धर्म सनातन ठेठ सूं अनंत काल सूं महाराज, आदि काल सूं महाराज ज्ञान चल रियो है। अनंत करोड़ ब्रह्म ऋषि उदरिया, अनंत करोड़ सो राजा। अनंत करोड़ ब्रह्म ऋषि, अनंत करोड़ राजा रो उद्धार हुयो है। प्रजा अनंत करोड़ पद पाया, बाजे परगट बाजा। अनंत करोड़ प्रजा जो है केवल पद री प्राप्ति करी। यानी करोड़ां अरबां में जीव है इण राम जी रे नाम सूं तिरिया। चार संप्रदा 52 द्वारा, सब बुरकी की शरणा। तां सतसंग अनेक जना का, मिटिया जामण मरणा। चार संप्रदाय अपणे राम सनेह रा, शाहपुरा, खेड़ापा, रैण, सिंथल, सबरा जो भी इणां संत जन रिया है, केवली भगवंत रिया है, राम जी नाम री शरण ली है। 999 द्वादश करोड़ा, सत पांच जुग जाणे। 12 युगां में 120 करोड़ जन इण राम नाम री महिमा ने जाणी। गिणती करे कौण इण घर की, पहुंता झके पिछाणे। जो जाणे, जो उण देश पहुंचिया, जो अनुभव करिया, वे इण पखान जाणे। ररंकार है तारक मंतर, भरम्योड़ा के बुरखी। तारक मंत्र है ओ ररंकार। और जो भरमियोड़ा जीव रेवे, वे महाराज रा ज्ञान री, महाराज रा भक्ति री निंदा करे। महाराज मारे ओ तो तारक मंत्र है, जिने तिरणो रे भवसागर हूँ, वो मंत्र है। 1.25 लाख जन्म बीतारूं, संपत सुणो सतगुरु की। 1.25 लाख जीवां रो महाराज मारे मैं भी उद्धार करने वालो हूँ। सूरज भो सोम भूप जिगवंशी, जन्म हकीकत पावे। बुरखी भजे झके जन अमर, व्यास भागवत गावे। रामानंद आ बुरखी लाया, बुरखी कळा न पाई। दास कबीर परगट कीनी, सबले माय न काई। केवली भगवंता ने धन्य हो धन्य। रामानंद जी इण बुरखी ने लाया, लेकिन उण चीज ने फैला नी पाया। कबीरदास जी ने प्रगट करी और जन जन तक पहुंचाई। केवली भगवंत रिया। पीपा धना तिलोक सजना, सुर गुण करता भाई। पीपा जी है, धना जी है, तिलोक जी है, सजना जी सुगुण भक्ति करता। बुरखी की लखी मत आई, तज ना वारण लाई। संत दास स्वामी के बुरखी, गुरु आकाश सुणाई। संत दास जी ने आकाशवाणी री, माळा छोड़ो, मुख राम रसना रो, राम भक्ति करो। प्रेमदास जी आ माळा तजो भजो मुख रसना, प्रेमदास बल पाई। और प्रेमदास जी ने भक्ति मिली। दादू दरिया साले बुरखी, देखो दया बिचारी। कहता ही जीव अधोगत जाता, किया मोक्ष हितकारी। दादू साहब आ दरियाव दाता अनंता जीवां ने नरक में जाता विना ने अमर लोक भेज दिया। शाहपुरे खेड़ा पे बुरखी, रैण बुरखी जागी। भरम करम साकर दूरा, राम रटण धुन लागी। महाराज जठे जठे बड़ी धाम है, इण नाम रा पराक्रम सूं जीवां रो उद्धार रियो है। राम नाम की बुरखी मेरे, सब संतां ले धारी। कै सुखराम भगत आ केवल, आवागवण निवारी। सतगुरु सुखराम जी महाराज फरमावे, आवागमण मेटणो रहे तो आ केवली भक्ति है। और इणो कांई पराक्रम है, बुरखी लेवे जका जन जीता, जको राम जी भक्ति करी वे जन जीत्या भवसागर में। और बिन बुरखी जम मारे, बिना बुरखी जमराज ले जाई। कै सुखराम भगत आ ऐसी, जम लोक जन तारे। साध संगत जुग जुग में कीवी, जिण ए कारज कीना। राम संतां बिन आन मनावे, केई करम का हीणा। राम जी महाराज री भक्ति मिल गई और वेने छोड़ और पछे आन उपासना करे तो महाराज के वो कर्महीन है, उणने कर्म इतना भारी रहेगा, वो राम जी ने जाणे ही कोनी। महाराज इतो बड़ो शरणो मिल गयो, तो इण शरणा में गाढ़ो रहणो। अठनू ही खाय लेणो, उठनू ही खाय लेणो, यूं नहीं करे। महाराज रो जो है शरणो है, उणमें गाढ़ो रहवे और भजन करे, तो महाराज मारिया जीव रो कारज रहवे। नहीं तो वो कर्महीन, महाराज इतनी ऊपर कर्महीन। और कर्महीण रो कांई रेवे, कर्महीण रो महाराज लिखियो है, कर्महीण के करोड़ बिघन है, करोड़ां ही बिघन उण लार लागोड़े है। वो कहे म्हारे पूरी दुनिया लार लागी, वो कर्महीण है। भाई महाराज ज्ञान है, आपां कांई कर। क्यों महाराज सरणो छोड़, आपां कांई दुख पड़ जा नी, सरणो छोड़ना। और ज्यूं दुनिया भरमावे ज्यूं भटक जावां। और जो महाराज सरणो नी छोड़े नी, प्रहलाद जी माथे कितो संकट आयो, जान मारू नी संकट आयो, लेकिन सरणो नी छोड़ियो, राम नाम नी छोड़ियो। तो इतो गाढ़पणो राखां कि भाई म्हारे तो राम जी ज करी, थारे तो ही वे है, म्हारे तो ही वे है। और भक्ति नी छोड़े, सरणो और भक्ति नी छोड़े, तो महाराज राम जी सहाय करे। साध संगत सूं लाजे, संतां री सत्संगत हूं लाज आवे, शर्म आवे। बोला, के सुख राम जके नर बेमुख भुरकी के के बाजे। दूर भागे, राम जी नाम आगे जावे। भक्ति करनी नी। देखो महाराज कांई लिखियो, कलजुग को धर्म राम नाम है और धर्म नहीं चाले। के सुख राम जके कर्महीणा राम सिंवरता पाले। कलजुग में धर्म ही होई जके, राम नाम ही है। और धर्म कोई चले ही नी। अमर लोक जावणो एक ही रस्तो है, वो राम जी नाम। केवली भक्ति है, बाकी सब सीमित है, लिमिट है पहुंच, उठे पहुंच ही नी है। और वे कर्महीण है, जको राम जी भक्ति नी करे, उन्हें भक्ति करने वास्ते ना देवे। जिण बुरकी ली तीन कुदीनी, जिण बुरकी ली तीन कुदीनी, भरम करम सब खोया। जको इन राम जी भक्ति ने धारण करी, उणरा भरम मिट गया, करम ही मिट गया। के सुख राम पाप हुए परले, लेत करम सब रोया। पाप उणरा परले रह्या। महाराज भक्ति में तो पराक्रम है। स्वान काग सूकर जग सारो, हंस बरती नहीं जाणे। महाराज री भक्ति बिना पूरो संसार अंग लक्षण पशु समान लियोड़ा है। हंस वृत्ति नहीं जाणे। नीर खीर का न्याव सुणे जब, निंदक निंदिया ठाणे। कठे कोई दूध न पाणी अलग अलग कर दे तो उणी निंदिया करे, लेकिन महाराज रो ज्ञान है, एक प्रकार ही है। संवत 18 बरस 24, सतगुरु किरपा कीनी। के सुख राम भाग दिन मेरा, सतगुरु बीरम दीनी। केवली भगवंता ने धन्य हो धन्य। राम नाम की बुरकी मेरे पारायण को जीव। के सुख राम हरख कर लेवे तो मिले निरंजन पीव। निज नाम री भक्ति है, हर्ष करने लेवे, खुशी खुशी भजन करे। एक तो माडाणी करनी, खुशी खुशी नहीं, तो महाराज मारे उन्हें राम जी मिले। बुरकी है भवतारणी, 84 है छंद, पढ़िया सुणिया कट जावसी, 84 का फंद। आ बुरकी महाराज री भक्ति है, भवसागर हूं तारण वाली है। महाराज तो इतो लिख दियो कि भाई, ए 84 साख है बुरकी ग्रंथ री, पढ़िया सुणिया कट जावसी 84 को। पढ़े सुणन ज्ञान धारण करे, उणरो 84 रो फंद कट जावे। यानी महाराज री भक्ति रा मांय पराक्रम है, और भजन नी करां तो महाराज मारे कारज नी रेवे। बार बार आपां 84 रे मांय आत्मा आती रेवे, जाती रेवे, और खोळियो चेंज करती रेवे। महाराज रा कई ज्ञान भक्ति करां नी जण पहला तो माया आडी फिरे। और जो काठो रेवे नी, महाराज जिण माथे मेहर रे, वो तो डिगे कोनी। और बाकी ऐसो तीर ठोके कि वो कठे कठे डिग जा। के तो लोभ टेकी, के क्रोध आए, के अभिमान आए। महाराज एक दृष्टांत दियो, दो बड़ा ज्ञानी हा, दो ज्ञानी हा जको दोनों दोस्त हा। अब इतो ज्ञान करियो कि बूझे जो भी वांने मुख जबान याद, कंठस्थ, हर चीज कंठस्थ। अब वेणो कोई सामनो ही नी कर सके, इतो कंठस्थ ज्ञान है। जण कि अबे काई करां, अपणा बराबर तो कोई है ही कोनी, अभिमान आयगो इतो। जणे कि अबे आपणा बराबर तो इण धरती में तो कोई ज्ञान करने वालो है कोनी। आपां अबे करां काई, किने ज्ञान दान किने हुणावां, अभिमान आयगो। जण के आपां यूं करां कि राम जी महाराज आ धर बणाई है, पृथ्वी बणाई है, इणमें कई कई गलतियां राखी राम जी, आपां गलतियां काढां राम जी महाराज री। अपणो बारी कोनी, आपां गलतियां काढां, राम जी बस क्या पूरा है, आपां वेणी गलतियां काढां। पछे बतावां देखो राम जी अठे गलती करी। जण के हालो। अबे गांव गांव, शहर शहर फिरे के राम जी कठे गलती करी, पेन ने कॉपी ले ली हाथ में, दोनों ही ज्ञानी जगह फुल। जण में गया गया, जण एक वो कद्दू रो पेड़ दीख्यो। कियो भाई, डालियां तो हाव पतली पतली और एड़ा मोटा मोटा फल। आ राम जी करी। आ राम जी गलती है। इतनी पतली पतली तो डालियां, एड़ा मोटा मोटा फल दे दिया। लिखो भाई, अठे राम जी गलती का। हाँ सर, बिल्कुल गलती करी भाई, सही पकड़ी। आ राम जी गलती थे ज पकड़ी, बाकी कोई पकड़ ही नी सके। वाह, लिखी। हालो आगे। भळे फिरिया, भळे देखे, फिरे, गिरे, देखे, ज्ञान में होदे, वाणिज्य में होदे, वेद वा, हेंगा में होदे, कठे मिले, भळे फिरे। भळे गया, आराम करियो। देखियो, आम रो पेड़ है, महाराष्ट्र गया, उठे आम रा पेड़ घणा। उठे गया के भाई, एड़ो मोटो आम रो पेड़ है, केरियां इती इती। अठे कद्दू लगावणा हा। आंबा उठे लगावणा हा, अठे भळे राम जी गलती कर दी। जण के हाँ भाई, गलती तो कर दी भाई, लिख, आ ई लिख। राम जी मिली जण आपां बतावां कि आ काई गलती करी। वाह सा, लिख ली। अबे कर लियो आराम। आराम करियो न जोर हूँ आई आंधी। अबे आंधी आई ना, वा जोर हूँ एक केरी आई, आई न पड़ी नागर पर धड़ करते। अबे नागर पड़ी न वो तो घायल हो गो। अब वो दूजोड़ो चेलो ज्ञानी उने हवा घाले न फूंका दे न पाणी पायो, नीठ उने होश वाड़ियो। अरे काई रियो, काई रियो? के थूं तो वे पहली दोनों गलतियां काढ के राम जी सही करी, अठे कद्दू लगावता तो मैं आज मर जाता। हाँ, अठे राम जी कोई गलती नी करी, अठे सही है केरी दी, अठे कद्दू देता तो आज मैं मर जाता। अरे मारो माथो फूट जातो, मैं इणमें घायल रेगो तो अठे मर ही जातो। थूं दोनों गलतियां काढ, गुनाह माफ कर राम जी महाराज हूँ, थे करी जो सही है, हरि करी सो खरी। भगवंता ने धन्य हो धन्य हो, ओगरावासिया ने धन्य हो धन्य हो। तो महाराज ने एक ही अरदास करनी, ओ महाराज, हरि करी सो खरी। राम जी महाराज जो भी करी है, वा सही करी है। हर काम एनी छो रेवे, पांचों विषयों आपां दूर रेवां, महाराज शरणागति में रेवां और भजन करता रेवां। इतो भी अभिमान नी आणो कि आपां महाराज रा काम में गलती काढ दां और बीते जणे राम जी याद आवे। तो महाराज आगे फरमावे, परम पिछतावा ग्रंथ में महाराज फरमावे, महाराज चेतावे अपणे जीवां ने कि भाई आपणा नरदेह मिली है, तो बार बार आ नरदेह मिली है, नरदेह बार बार मिले नी, और आ 84 रे मांय आत्मा घूम री है, इणो उद्धार कीकर रे? तो महाराज फरमावे भगति बिसारी राम की, मानव देही पाय। पछतासी सुख राम के, लग 84 माय। भक्ति रा वाते महाराज फरमा रिया, आ नरदेह मिली है। और पछे आपा राम जी महाराज ने भूलगा तो 84 तैयार है आपणा वाते। काई कारण आयो बंदा, काई धंधे लागो रे, मानखो जावे रे मूंगा मोल। आपा आया काई करने, मन में विचार करना अपने, सवाल जवाब सब मन में करना और कमी रहे तो महाराज ने अरदास करनी, ओ महाराज कमी दूर करो, भजन करो। जूण जूण पिछतावतो मानव देह के काज। राम सिंवर सुख राम के, ओ अवसर है आज। अवसर मिलियो है वो। आज नरदेह मिलनी और सत्संगत मिलनी, महाराज रो शरणो मिलनो, संतां रो संग मिलनो, वो अवसर है। और इने भी आपा सस्तो जाणा तो अपने कर्मा रे हीण है। महाराज को कर्म हीण है, कर्म इतना भारी है, उन्हें राम जी दिखे नहीं। लग 84 भुगत कर नर तन पायो नीठ। सुख राम राम सिंवरियो नहीं तो पशुआ पंखी कीट। 84 लाख जाति जूण में जाणो पड़ी। नरदेह तो 60-70-80 बरी मिली और 43 लाख और 20 हजार बरस तक आत्मा घूमती रही। कणे पशु जूण, कणे पक्षी जूण, 84 लाख जन्म लेना पड़े, 84 लाख जाति जूण। तो महाराज फरमा रे मन विचार कर। मरत लोक में मानवी, देवलोक में देव, सुखिया सब पछतावसी, भूला हर की सेव। देवता मरत लोक में मानो आपा, जको राम जी ने भूलिया है, सबने पिछताणो पड़े। 84 बंछतो नर देही, भगत काज पिछतायो। हल होशियार करो नर सिमरण, ओ मौसर अब आयो। होशियारी रहन भजन कर लो। भटकत भटकत नीठ मिल्यो है, मानव तन अवतारा। सुरपत देव सकल सो बंछे, मिले न दूजी बारा। भटकता भटकता खूब करुणा करी, हो महाराज, मारी कोई पुनवानी बाकी रहे तो माने नरदेह दो, भजन करां मैं। खूब चावना करी। और देवता राजा इंद्र भी मनुष्य शरीर की इच्छा करे, आ बड़ी दुर्लभ है, दूजी बार नहीं मिले। इण वाते भी भजन में लागो। बालक तरुण बुढ़ापो बीतो, अजो राम नहीं गावे। 84 फिर नर तन पायो, छाम सोवनी जावे। आ अमूल्य समय जा रह्यो है। बालपणो बीत गो, जवानी बीत गई, बुढ़ापो आयगो और भजन नहीं करियो। नर तन खेत नाव कण निपजे, मोती पुल का बाया। निपज्या संत साख फल फूली, भरगा डागर लाया। और राम नाम रो पिकण इन खेत में बोय दो। और सांस सांस में हो रहा सिमरण 70 कोड़। राम जी भक्ति कराओ, एक बार गाडा कर लाओ। आज आषाढ़ छाम सोवनी, समझ बीज नहीं बायो। अंत काल काती को करसो, भजन बिना पिछतायो। जाज फट्या जल थाय न आवे, आब फट्या नहीं थूणा। अंत काल ऐसी विध बरते, जे नर भगत विहूणा। समुंदर फाट जावे, समुंदर में जहाज फाट जा, पाणी रो थाह नी है, कठे जाए डूबे, कठे जाए, कोई नी है। तो महाराज फरमा रिया है, अंत काल मांय दुखां रो कोई वार पार नी है पछे। आपके नरदे आपां चूकगा, पछे कोई दुखां रो वार पार नी है। देख दूत मानव पिछताणा, अंत काल अब आयो। अंत समय मांय जमदूतां ने देख और अबे मानव पिछतावे। सुकरत कियो न राम संभाल्यो, गरभ कोल बिसरायो। नी तो भजन करियो, नी सुकरत करियो, गर्भवास रा कोल ही भूल गो। अबे मैं कांई जवाब दूं राम जी रे घरे। धर्मराय जब लेखो मांगे, किया कोल चितारे। लीला पाव करे मुँह कालो, सिर पर मुकदर मारे। धर्मराज हिसाब पूछी अपने। जूत पड़ी, मुकदर यानी मार पड़ी और लीला पाव मुंह कालो कर उल्टो लटकाई और सांस सांस रो हिसाब हो गई। इण सांस में आपां कांई करियो। हंस हंस किया न छूटे रोया, किया कबाड़ा हाथा। घड़ी घड़ी दम दम का लेखा, चित गुप्तर का खाता। एक एक पल पल, घड़ी घड़ी, श्वास श्वास रो हिसाब, चित और गुप्त अपणा अठे हिसाब हो रियो है, दोनों पार है। श्वास श्वास रो एक पल रो भी आपां कांई कर रिया, कांई खा पी रिया। महाराज कुमार आपां देखा राम जी हिसाब कोनी, राम जी मेरा सब हिसाब है। सारो पोतो अपणा शरीर में मंडियोड़ो है और हिसाब देणो पड़ी। पहुंतो धणी चोर पिछतायो, माल बिराणा खावे। तोड़े शीश नाक कर काटे, भसमी खाल भरावे। चोर कठी रेवे, मालिक नी रहे जण तो चोरी कर ले, और मालिक रहे तो पकड़ियो जावे, पछे मार पड़े। तो धर्मराज रे घरे बिना भजन मार पड़नी है। बादशाह की हुरमा होती, लागी लार पिंजारा। पड़ी पिंजार पछे पछताणी, जलम गमायो जारा। बादशाह री हुरमा हती और पिंजरा लारे गई परी। तो महाराज मारे मार पड़नी तय है। बादशाह रूपी भक्ति रो शरणो छोड़ महाराज रो और आपां आन उपासना में लाग जावां। तो महाराज मारे राम जी रे घरे आपां कांई जवाब देवां। आन जार को फिर फिर पूजे, हरि सूं बेमुख होई। गिनका ज्यूं जिण तिण कूं जोरूं, पतिव्रता नहीं कोई। महाराज भक्ति है तो गाढ़पणो राख और एक ही शरणा में रहन करना पड़े। मैं तो एक शब्द सत लिया, साजन आन छोड़ सब दिया। गाढ़पणो राख भजन करनो पड़ी। आन जार आवे न जावे न हेंगा ने पूज लां, तो उण सूं कांई रे हरि सूं बेमुख, राम जी बेमुख रेवे, तो गिनका ज्यूं जिण तिण कूं तोरूं, पतिव्रता ने। आ पतिव्रता रा लक्षण है, आत्मा पतिव्रता चीजे महाराज रा घर में। राम जी भक्ति पतिव्रता रहन भजन करे। सम्मान सब रो करो, मान सब रो, सब धर्मा रो मान राखो, निंदा नी करनी अपणा मुख सूं। बाबा जी महाराज रो कियो, अपणा गुरु धर्म ही होई कि निंदा नी करनी। अपना अपना इष्ट का सब कोई करे गुणमान। मैं देख्या वे सतगुरु सारा में सिर। अपना गुरुदेव, अपनो धर्म श्रेष्ठ है, वो म्हारा सिर में, वो म्हारा अंदर है। बाकी सब आप आपरा धर्म सब करे, निंदा नहीं करनी, लेकिन भक्ति, भजन और शरणो है, वो महाराज रो नहीं छोड़ना चाहिए। महाराज रो ज्ञान ही कहवे, निंदा करनो भी अपने हक नहीं है और करनी भी नहीं चाहिए। तो महाराज आगे फरमावे, बिणज ठग्यो बाण्यो पिस्तावे, नर तन नाम बिसार्यो। कह न सके मन ही मन छींजे, साजी सौदे हार्यो। व्यापार में घाटो पड़ जा, व्यापारी बड़ो पिस्तावे, किने ही नहीं कहवे। तो अपने डेली रो घाटो पड़ गयो, 21,000 और 607 रो घाटो पड़ गयो, रामजी रे घर रो कई जवाब देवां आपां। मृग जल धाय मृगो पछताया, सेंबल सेव हर सुआ, काच महल कूकर पिस्तायो, यूं ही बक बक मुआ। मृग तृष्णा रहे नी, गर्मियां रे मांय आपां सड़क माथे जावां नी गाड़ी लेन, जण वे लहरां चलती रहे, ज्यूं रेगिस्तान रे मांय हिरण ने वा मृग तृष्णा दिखती रहे, कठे पाणी है, वो मार उठे दौड़े, पाणी नी है, प्यासो कुंड खोद रे मांय जाए जाए दौड़ दौड़ और वो मर जावे। यूं ही कुत्तो है, काच रा मांय आपरी परछाई देखे, वो बड़ा कुत्ता है, वो ही मार ज्यूं भूके, जोर ऊं काच ऊं बचीड़ खाए मर जावे। तो संसार मांय आयु मृग तृष्णा है। उठे सुख है, उठे सुख है, उठे सुख है, आपां घूमता रेवां, दौड़ भाग करता रेवां, अज्ञान अवस्था में रेवां, अज्ञानता आ जावे, कर्म आडा फिर जावे, भरम आडा फिर जावे, राम जी नहीं दिखे। और सुख घट में ही है। और घट में ही है। राम तुम्हारे है घट माई, प्रेम प्रीत सूं पावो, और हठ तो किया राम नहीं दींजे कोई मूर्ख कुसुम। अपना घट में राम जी और आपां बारे भटक रिया, मार्ग तोड़ रिया। बड़ो राम जी रो शरणो, महाराज रो ज्ञान मिलेड़ो, संतां रो संग मिलेड़ो, पछे भी आपां राम जी री भक्ति नहीं करां, विचार करां। हाथ में हीरो आया रे बाद में भी आपां इने गमाए दां, तो अपनो बुरा बाकी नहीं है। महाराज ने अरदास कराओ, महाराज आप लाज राखो और आपरी भक्ति में मन लगाओ, भजन कराओ, इन जीव रो कारज करो आप। आप मृग तृष्णा मेटो, दौड़ता ही रहा, दौड़ता ही रहा। तो महाराज आगे फरमावे, गागर फोड़ चली घर री थी, पिछतावे पिणिहारी। खोयो द्रव्य जलम यूं हार्यो, ज्यों जुआ खेल जुआरी। जुआ रमाए, जुआरी हार जात पर घणो ही पिछतावे। पण यार ये पनघट में जावे ने घड़ो फोड़ दे, पछे घरे कांई ले जाए। तो महाराज फरमावे, मनुष्य शरीर पाए भक्ति नहीं करां, पिछताणो पड़ी। पर मुलक पंछी पिसतायो, मेरो मीत न कोई। दूर देशांतर ओगट घाटा, संग भी एक न दोई। ठगा ठग्यो मुसाफिर रूनो, द्रव्य संचो में खोयो। झूठ कपट कुमता ठग लीनो, काम विषे रस बोयो। कुमति, झूठ और कपट रा मांय ठग्या जावां। सतगुरु शब्द दियो नहीं सिमर्यो, गाफल जन्म गमायो। झूठी गला गांव में राली, खेत छिड़कल्या खायो। सतगुरु जी महाराज जो सत शब्द रूपी राम नाम दियो है, इनो आपां भक्ति नहीं करां और जन्म गमा रहे। झूठी बात मांय, जिनो कोई लेणो देणो नहीं है, यानी कोई लेणो बंधनो नहीं है, कर्म ही बांधना, उनमें समय गमा रहे। मरत लोक मानव पिसाणा, देवलोक में देवा। भगत हीण सब ही पिछतासी, बिसर्या हर की सेवा। मरत लोक में तो मानव और देवलोक में देवता। राम जी महाराज री भक्ति रे बिना सब पिछताए। ध्यान समाध सजे कोई साधु, देवलोक कूं जावे। जिन कूं देख करे अभलाखा, भगति काज पिछतावे। हंस उन देश की प्राप्ति करे, जण देवता देख और पछतावे कि मांय भक्ति करण जावां, इच्छा करे मानव देह री। इंदर लोक में सेज सुधर्मा, वां जन बैठा जाई। देव प्रश्न करे मिल बूझे, देवई उत्तर लाई। लोकां में को लोक बड़ो है, देही में को देवा। नाम में को नाम बड़ो है, सेवा में को सेवा। लोकां में मरत लोक बड़ो है, देही में नर देहा। नाम में बड़ राम नाम है, सेवा में संत सेवा। तीन लोक में मरत लोक बड़ो है। इत्ती देह है, नरदेह सबसूं ऊंची है। और नामां में राम जी रो नाम बड़ो है, सेवा में संतां री सेवा बड़ी है। अबे नाम बड़ो क्यों है? के राम नाम बिन जन मोक्ष न पहुँचे, नाम संचे नर देही। राम जी रे नाम रा बिना जीव उन देश की प्राप्ति नहीं कर सके। इण केवली भक्ति रा सिवाय आपां कोई दूजो नाम रटां नी, तो अमर लोक में नहीं जावे आत्मा, स्वर्ग लोक तांई रही। और नरदेह में नाम संचे रहे, नरदेह में वो नाम अपने जुड़े। आपां भक्ति करां, बचत रहे, अपणा मांय जुड़े, आत्मा लेणो बंधे। अब देखा कोई पशु कोई भक्ति नी तो करे और नी उणने संचे रहे। नरदेह में वो गुण भारी है, तो नरदेह ने बड़ी बताई है। और मरत लोक क्यों बड़ो है कि मरत लोक बिन साध नहीं निपजे, कीजो राम सनेही। मरत लोक बिना साध नहीं निपजे। केवली भगवान अवतार ले संत जन आवे मरत लोक में, तो महाराज फरमा रिया है, उणां संतां रो स्नेह करजो, उणां संतां रा शरणां में रहीजो। अकारणिक देह सुख दुख भोगे, सिमरण पड़े न संचे। देवता री कारणिक देह है, पुराणे कर्म करेड़ा भोगे वे, लेकिन अबे कोई सिमरण करे तो संचय नहीं रे देवता, पुराणो ही जीमे वे। अबे देवता कोई भक्ति करे तो वेणो कोई संचय नहीं रहे, लेकिन अपने कांई एक कारजिक देह है, इणो कांई पराक्रम है। अकारजिक देह करे सो होवे, यूं नर तन सुर बंछे। करे सो होवे, ज्यूं चावां ज्यूं कर सकां। तो महाराज फरमा रिया है, जण देवता भी कहे म्हाने कारजिक देह देवो। ओ महाराज, मंछा भोग सरब सुख हाजर, सेज सुधर्मा माही। आवागमन मिटे नहीं हंस की, ओ सुख थिरता नाही। देवलोक में इच्छा वा कोई भोग है, सुख हाजिर रह जा, जन्म मरणो नहीं मिटे, सुख स्थायी नहीं, आवागमन नहीं मिटे। और अपणा अठे महाराज फरमा रिया है, जिणा हाथ में नरदेह वो चावे ज्यूं कर सके, वा आत्मा नरक में भी चावे तो जा सके, वा अमर लोक में भी जा सके। पासा तेरे हाथ है रे बलहारो बल जी, वो अपणा हाथ में पासो है। अब अपणा कांई करणो महाराज फरमावे, पहुँचे जुरा काल नित जापे, जब ही सुकरत खूटे। आयु पूरी रे जा, सुकरत खत्म रे जावे। बारंबार पड़े 84, जम की मार न छूटे। पाछा 84 रे मांय घूमता रहे, वो ही चक्कर है। 43 लाख और 20,000 बरस रो। इतो भारी चक्कर है, नी कोई बचावण वाला है, नी कोई सुणने वाला है। आवागमन जन्म और मरणा, भजन बिना दुख भारी। माया मोह विषय सुख माही, साची सूझ बिसारी। बार बार आणो और जाणो। राम जी भक्ति बिना बड़ो भारी दुख है। गर्भवास रे मांय बार बार भोगणो। और गर्भवास सब जूण में है, चाहे आत्मा पशु जूण में जाए उठे गर्भवास भोगणो पड़ी, पक्षी जूण में आए उठे गर्भवास भोगणो पड़ी, और नरदेह में आए तो ही गर्भवास भोगणो पड़ी। तो महाराज हमारे बार बार पड़े 84, 84 जाति जूण में जाणो पड़ी और जम री मार नी छूटे। मरत लोक होता नर देही, राम नाम नहीं संचो। जप तप जोग किया व्रतादिक, सुरग लोक सुख बंछो। नरदेह मिली है, तीन लोक रो ज्ञान करां आपां, कोई भी भजन नी करां तो स्वर्ग लोक में आत्मा चली जाए। और स्वर्ग लोक में वा पुनवानी जीते है, पाछी वा पुनवानी भोगी खत्म री और पाछो गर्भवास पाणो पड़ी। तो महाराज फरमा रिया है, सांकल बंध्यो सिंह पिछतावे, अब कहो कौन छुड़ावे। पाप पुण्य कंचन लो बेड़ी, पाव पड़े दुख पावे। ए तो पाप और पुण्य री बेड़ियां के। कोई लोह री हाकड़ बांध दे तो ही वो तो बंधन ही जाए, कोई होना री हाकड़ बांध दे तो ही वो बंधन ही जाए। शरीर में दुख रहना वो। शरीर में दुख वो है। तो महाराज फरमा रिया है, राम जी भक्ति करनी है कि तीन लोक रो ज्ञान करनो है, वो अपने विचार करनो है। काया कलश विषे रस भरियो, कहो किसी विध छूटे। विषयों आ शरीर भरियो है। खान पान मरकट की मूठी, काल कुंजड़ो कूटे। यूं सब देव करे पिछतावा, ओ नर तन कद पावां। जामण मरण काल बेमेटर, परम धाम कब जावां। ओ प्रभु मानव तन दीजे, भरत खंड के माही। केवल भगत करां संत सेवा, और करां कुछ नाही। ब्रह्मा देव विष्णु शिव देवा, इंद्र देव पिछतावे। दिन दिन संत भगति कर केवल, परम धाम कूं जावे। देवता पिछतावणो करे, ओ महाराज, ओ परमात्मा, नरदेह देवो, भरतखंड में देवो, राम री भक्ति करां केवल री। वण संतां ने दिन है जो राम जी री भक्ति करने परम धाम पधार गया है। वण जीवां ने देख ने देवता ने उदासी आ जावे कि म्हाने नरदेह मिले, मैं भी भक्ति करां, महाराज देश में जावां। जन्म मरण जीत मुओ माया, जुरा काल बेमाही। अमर लोक में आज पहुँता, जीत निशान बजाई। अमर लोक में बटे बधाई, संत सामा चल आवे। देवलोक में जय जय बाणी, पेप फूल बरसावे। हंस उन देश की प्राप्ति करे, अमर लोक में बधाया बटे। कि आज अपना देश में बड़ा मार जो है मरत लोक वो संत आ रहा है, संत पधार रहा है, देवता पुजारी बरसात करे। जम देव सौंपे कोतवाली रिध भंडार कुबेरा। इंदर कहे मैं दास तुम्हारा, लेवो सिंहासन मेरा। सब देवता संतां री मनवार करे कि आप आपणो सिंहासन लेवो, आप आपणो काम काज संभालो, आप अठे ही रुको, अठे ही बिराजो। ब्रह्मा कहे घड़ो तुम बांधो, शिव कहे करो संघारा, विष्णु कहे कीजे प्रतिपाला, ये बैकुंठ तुम्हारा। मनवार करे, ओ गुरुदेव, ओ संतां, आप अठे बिराजो, ओ बैकुंठ आपरो है, अठे आप काम संभालो, अठे रेवो, बिराजो। संतां रा भक्ति करी जणे वे महंगा जाणे। चिंदानंद कहे इच्छा तेरी, आ रचना आप रचाओ। शिव ब्रह्म कहे स्वरूप हमारो, हो निश्चल पद पाओ। चिंदानंद जी के आपरी इच्छा है, आप सब करो काम, संसार री रचना करो। पण संत जो है, वे निर्वत पुरुष पड़े क्यों पर्वत, सर्व पदारथ त्यागी। बंदगी तालब केवल ज्ञानी, वारी सूरत सायब सूं लागी। वे हंस तो साहेब रे मांय सूरत लागोड़ी है। सुलझ्या हंस जके क्यों उलझे, देव सबे उलझावे। तीन लोक का तजे पदारथ, चौथा लोक बसावे। ब्रह्मा विष्णु महेश्वर ईश्वर, सब यूं करे उदासी। ओ पर्वत पसारो छाड़ हुआ कब, निर्वत देश का वासी। ब्रह्मा विष्णु महादेव उन पद री प्राप्ति करने इच्छा करे, पण उदासी छाय जावे, कर वे की नी सके। तीन लोक की पास गळा में, बंदगी बणे है न कोई। उपत खपत करो प्रतिपाला, आ विपदा ब्रह्म लगाई। तीनों देवता इण संसार काम में संघार, उपहार, प्रतिपाल में लागोड़ा रेवे और वे ऊंचा नी आवे। तीन लोक का तीनों मालिक, से अटके नहीं कोई। बादशाह की ऐदी आगे, भूपत हाजर होई। अगम देश का सतगुरु ऐदी, सबदा मार मचावे। सूता हंस सुण सुण जागे, सो सतगुरु पद पावे। महाराज ज्ञान में पराक्रम है, सतगुरु जी महाराज में पराक्रम है। शब्दां री मार सतगुरु जी महाराज भक्ति हूँ जो है, सूता जीव जागे। जाग्या हंस जके नहीं सोवे, सतगुरु शब्द उचारे। अगम देश की अणबे वाणी, अनंत हंसां कूं तारे। आ महाराज री अणबे वाणी है, अनंत जीवां ने तारे के। अगम देश की अणबे ऐसी, सुणता ही सुख आवे। गरजे शब्द सुधारस बरसे, भरम करम सब ढावे। लगे समाध 21 ब्रह्मंड, अगम देश में जाई। कह सुखराम जके जन जुग में, भूल न भवजल आई। जको महाराज री भक्ति करे, वे जन्म मरणा में पाछा नी आवे। अमर लोक का अमर प्रेषता, से हंस लेवण आवे। मरत लोक का संत प्रेषता, दे पर मोद पिठावे। निकास का चवदे दरवाजा, हंस दिसो दिस जाई। सामा आण बंदावे साधु, आगम करे बधाई। संतां रा वास्ते सामा संत आवे, बंदावण करे। सो अंग पिता कूं सुमरता, जीव ब्रह्म होई जाय। ओऊं करमा सेविया, कला प्रगटे आय। कला प्रगटे आय ररा सुमर्या सूं बाई। रोम रोम ररंकार जुगत में परचा पाई। सुख राम सतगुरु सेविया, परम मोक्ष मिल जाय। आवागमन न उपजे, सुख में रहे समाय। सतगुरु जी महाराज री भक्ति करणा हूँ अमर लोक में आत्मा चली जावे, पाछी गर्भवास में नी आवे, सुख में समाय जावे वा। और तृपत ममता भई पूरण, जन दर्शन नित चावे। सनमुख आण प्रेषतो पूछे, अजु संत कोई आवे। संत हामा बूझे, अबे बार अमर लोक सूं जो है, मरत लोक सूं कुण संत आ रिया है? हरख कोड उछाव नवा नित, पल पल प्रीत सवाई। ते क्या संत हियो यूं हरखे, ज्यूं रंक नवो निध पाई। संतां री उठे बाट जोवे, इंतजार करे, संत कणे पधारी के। राम।